हालो हालो रउआ लोग कैसन बानी? जिंदा बानी कि लाश बन गइल बानी? अरे दिवाली के सफाई में तब कि ना रात के 12 बजे भूकंप आयल रहे, सारा दीवार उवाल फाट गइल बा, ऊपर से सारा पनिया टोपे टोपे चुआ था। वहाँ फिरा के बात करोला हम लड़की बानी ना तो सीधा मुद्दा पे आवत। बेसन के मिठाई खैले बानी? अरे हम कहतनी घर पे बना के, बात हम बोले वाला लड़की बानी ना, साफ साफ बोला तनी। हमार घर में सबसे ज्यादा काम करता हमार मम्मी बारी आ सब कुछ में तेज बारी, मतलब मल्टी टैलेंटेड बारी। हाँ तो ई मिठाई उहे बनैले बारी में से कुछ लोग होई जे जोर के राख हो जाए। पॉइंट ऑफ व्यू एकदम सामने रहेला कि भाई जौन बात बा सीधे मुंह पे बोला, पीठ पीछे बोले की कोई जरूरी बा। हालांकि पीठ पीछे लोग कायरे बोलेला। चपाट सन के साइड में रख के हम जाता नहीं रोवल के दिखावे कि ये मटन कैसे बनेला। मटन आई रहे कि दहिया में ताकत हुई तब नु साफा सफाई हुई देवाली के। लास्ट दिन बा, एकरा बाद से बने वाला नहीं खे। मैथ के कैलकुलेशन करत नहीं आई, कहाँ दुनी से आ गई। हमार मैथ के कैलकुलेशन देख के बेचारा बेहोश हो गई, तब से उठावत नहीं, उठते नहीं कि जो अपन घरे घरे जो जावा